ଫୁଲବାଣୀକୁ ବସି ଆସିଲି ସେଇଠି କହୁଛି ଆଲୋ ଆଲୋ ଏଇଟା ପାଗିଳିଟା ନା କଣ? ହଁ ଲୋ ଏଇଟା ଗୋଟେ ପାଗିଳିଟା। डायरिया डेंगू मलेरिया रे तमे समस्त छाता बटा पाई मारिबा। आमे विज्ञान जुगरे छिया आमे एते सहजरे मारिबुनी दे आमे एते सुरत ताई नाच प्रैक्टिस करूछु तोरे बाज्य भविष्यत मारी सुनिया ताई आम पाखरे बेळ नै जा चल जाइबे नाही जे पर्यंत आवर्जना को उठाई तमने डस्टबिन न बगैछ से पर्यंत एठी के नाची पारिबनी कि विज्ञान रो जयगान करि पारिबनी। उठा उठा बोझे नाही आमे जमा उठाइबुनी कोन करिबु जे हमरा कोन करिबे कोन करिबे कोन करिबे मत हमरा नाही ମୁଁ ତମର କିଛି କରିପାରିବିନି କାରଣ ମୁଁ ତାଙ୍କୁ କଥା ଦେଇଛି ତମେ ମାନେ ମୋ ଉପରେ ଯେତେ ଅତ୍ୟାଚାର କଲେ ବି ମୁଁ ସବୁ ସହିବି ହେଲେ କିଛି କହିବିନି। ଆମର କିଛି କରିପାରିବନି କିଛି କରିପାରିବନି कारण आमे विज्ञान जुगरे झिया। आमे विज्ञान जुगरे झिया ई हो मोरी हब खुह जहां छानी ताहर कोइबु ताहर कोटा अमीर मोरी मन मोरी अबे मन कहबु तोरा कुछी करी बुलाइबु केते कर खाना आमे बसाइबु केते कर खाना आमे बसाइबु आकाश छोघर रंग बिरंग सहर रंग बिरंग सहर मोटार बड़ बड़ मेट्रो छोड़ा छोड़ा मोटार बड़ बड़ मेट्रो छोड़ा छोड़ा स्मार्ट सिटी बुलेट ट्रेन ए सब सफर स्मार्ट सिटी बुलेट ट्रेन ए सब सफर सपन देखुथा जंगल को काटी काटी कल कारखाना सहर बसाउथा जनसंख्या बढ़ी जाऊ धरणी को जड़ हुए सागरे जड़ पतन अचानक बढ़ी जाऊ भूमिकंप हेउ घर फटी जाऊ भूमिकंप हेउ घर फटी जाऊ सागर रही
ବଞ୍ଚିବାକୁ ଚାହୁଁ, ଆମେ ବଞ୍ଚିବାକୁ ହଁ, ଚାହୁଁ। ହଁ ତମେ ବଞ୍ଚିବ, ତମେ ବଞ୍ଚିବ, କାରଣ ତମେ ହେଉଛ ମଣିଷ ଜୀବନର ସୂତ୍ରଧର। ତମେ ମାନେ ଶିକ୍ଷିତ, ସୁସ୍ଥ ଆଉ ସବଳ ହେଲେ ଏ ମଣିଷ ଜାତିକୁ ଆଗେଇ ନେଇ ପାରିବ। ଏ ପିଲେ, ତମେ ମୋ କଥା ମାନି ପରିବେଶକୁ ସଫାସୁତୁରା ରଖିବ ତ? ଆରେ କହୁନ କାହିଁକି? ଆରେ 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 ଇଏ କଣ କରୁଛ? ତମକୁ ଆଉ ଏସବୁ କହିବାକୁ ପଡିବନି। ମୁଁ ଆଜି ବହୁତ ଖୁସି ରେ ମା, ବହୁତ ଖୁସି। ମୁଁ ଜାଣିଥିଲି ତମ ଭଳି ଝିଅ ମାନେ ଶିକ୍ଷିତ ଆଉ ସଚେତନ ହେଲେ ଏ ଧରଣୀର ଦୁଃଖ ନିଶ୍ଚୟ ଦୂର ହେଇଯିବ, କାରଣ ତମେ ମାନେ ହେଉଛ ଧରଣୀ ବୁକୁରା ଝିଅ। ହଁ, ଆମେ ଧରଣୀ ବୁକୁରା ଝିଅ। ଆମେ ବିଜ୍ଞାନ ଯୁଗର ଝିଅ। ଆଚ୍ଛା ପିଲାମାନେ, ଯେମିତି ପେଣ୍ଡାଲ